नमस्ते समस्तଙ୍କୁ शुभ संध्या तो भाବୁची जे वर्तमान पर्यंत जो आज जो ହେଇଥିଲା ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ସେଟ୍ ଗୋଟେ ଆପଣମାନଙ୍କର ସମସ୍ତ ସାଂସ୍କ୍ରିଟ ଶବ୍ଦ ବା ସାଂସ୍କ୍ରିଟ ପେଡାଗୋଜି ଶବ୍ଦର जो ଇଂଲିଶ ଫର୍ମକୁ ନେଇକି जो ଏକ୍ଜାମ୍ ହେଇଥିଲା ସେ ଏକ୍ଜାମ୍ ସମସ୍ତେ ଆଟେଣ୍ଡ କରିସାରିଥିବେଣି ଆଉ ଯଦି କରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଆଉ ସମୟ ବି ନାହିଁ ଏବେ କରି ବି ପାରିବେନି 100 କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପାଖାପାଖି ଥିଲା ସେଇଠି ତ ପୁଣି ଥରେ ଆପଣମାନଙ୍କର ଆଜି ହେଇଗଲା 15 ତାରିଖ 15 ତାରିଖ ହେଲା ବେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ଆଉ ପାଖାପାଖି ସବୁ 5-6 ଦିନ ରହିଲା ଆପଣଙ୍କର ଓସିସିଟି ଏକ୍ଜାମ୍ ପାଇଁ 21 ତାରିଖ ଆପଣଙ୍କ ପରୀକ୍ଷା ସହିତ ଆଉଥରେ ପୁଣି ଥରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଗୋଟେ ନା ୱାର୍କିଂ ଡେ ରବିବାର ହେଲେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ୱାର୍କିଂ ଡେ ବୁଧବାରଟାରେ ପରୀକ୍ଷା ତ ସେଥିପାଇଁ ସମସ୍ତେ ଟିକେ ମାନସିକ ସ୍ତରରେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଅନ୍ତୁ ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରୁ ହିଁ ଯଦି ଆପଣ ଅଧିକ ଏଙ୍ଗେଜ୍ ରହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ସ୍କୁଲ ୱାର୍କରେ ବା ଆପଣ କଲେଜ ୱାର୍କରେ ସେ ସବୁରୁ ଟିକେ ରିଲିଫ୍ ହେଇକି ଆପଣମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଏବେଠୁ ପ୍ରିପାରେସନ୍ କରନ୍ତୁ ଯାହା ହେଇଥିଲା ଏଇ 5-6 ଦିନ ଯଦି କମ୍ ସେ କମ୍ ପଢ଼ିବେ ତାହେଲେ ହବାଟା ଆପଣ ସୁନିଶ୍ଚିତ ଆଉ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଇକି ମୁଁ କହୁଛି ଏଇ ଯେଉଁ 5 ଦିନ ଆପଣଙ୍କର ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ନେବି ବା ଭିଡ଼ିଓ କ୍ଲାସ୍ ରହିବ ଆପଣ ପଛ ଭିଡ଼ିଓ କେତେ ବିଗତ ଭିଡ଼ିଓ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ନ ଦେଖନ୍ତୁ କିଛି ଫରକ ପଡ଼ିବନି କିନ୍ତୁ ଏଇ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ାକରେ ପୁରାପୁରି ସବୁ ବିଷୟର ସାରମର୍ମ ପୁରାପୁରି ଏଇ ଭିଡ଼ିଓ ରହିବ ଭଲ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ ଆରାମସେ ଆପଣ 60 ମାର୍କ ଆରାମସେ ଆପଣ କ୍ଲିୟର କରିଦେବେ ଠିକ୍ ଅଛି ସାହିତ୍ୟ ପାଠରୁ ଆସିବ 200 ସଂସ୍କୃତର ସାହିତ୍ୟ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିବ ପଢ଼ି ଯିଏ 10ଟା ପକ୍କା ଆସିବ ସେ ଭିତରୁ ठीक 200 साहित्य शतकम बोली आम करूँ एक साहित्य 100 साहित्य क्वेश्चन है 182 क्वेश्चन 200 क्वेश्चन पाखापाखि थे 200 एमसीक्यू प्रैक्टिस करेंगे किसी पढ़िया दरकार नहीं आपंकर आराम से क्लीयर हो व्याकरण शतकम सेमती आसो व्याकरण शतकम 100 ग्रामर क्वेश्चन अच्छी 100 ग्रामर क्वेश्चन पढ़ी जी आपंकर ग्रामर पूरापूरी कनसेप्ट क्लीयर हो आराम से करेंगे आम कंटिन्यू क्लास करूँ आ भितर आपंकर 2टा मक टेस्ट आसो गोटे काली बोधे चेष्टा करूँ काली परदिन गोटे मक टेस्ट आपको देदेबू आ गोटे मक टेस्ट जब काली आसला नेक्स्ट मक टेस्ट आप रविवार ଯଦି କାଲିକି ନ ଆସିଛି ପହରଦିନ ଆପଣଙ୍କ ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଆସିଲା ତାହେଲେ ପୁଣି ଥରେ ଆପଣଙ୍କ 19ରେ ଗୋଟେ ମକ୍ ଟେଷ୍ଟ ଆସିବ ଠିକ୍ ଅଛି ତ ସେ ଅନୁସାରେ ପ୍ରସ୍ତୁତ ରୁହନ୍ତୁ ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ପୁରାପୁରି ମାନେ 100% ଲଗାଇ ଦିଅନ୍ତୁ କାହିଁକିନା ଆପଣଙ୍କ ଇନ୍ ଫ୍ୟୁଚର ଆପଣଙ୍କ ଏସ୍ଏସ୍ବି ଟିଜିଟି ଆସିଯାଉଛି ତ ସେତେବେଳେ ଆପଣ ଯେମିତି ପୁରା ଓଏସ୍ଏସ୍ବି ସାର୍ଟିଫିକେଟ୍ କ୍ଲିୟର ହେଇକି थियार ଅଛି चलतु तो ता पूर्व जो मैंने नुआ अच्छा तो से कहीदे आम सोशल मीडिया साइट को भाई फॉलो कर तुमको माने टाइम टू टाइम अपडेट पूरा मिल जाव धर मॉक टेस्ट केत सका 8 रु संध्या 6 जी रोचे पूर्व आम एभेलेबल कर दूँ तो से सब विषय प्रैक्टिस सेट केबे होची कौन होची सब जिन जानियार अच्छे आम सोशल मीडिया साइट को फॉलो कर फटाफट समस्त जापर तो चलते आरंभ करिया फास्ट क्वेश्चन रही भाषा यह प्राथमिक कौशलम किम भाषार प्राथमिक कौशल फास्ट कौशलटा कौन तो भाषा कौशल भितर जो फास्ट कौशल कौन देखिए ताले सी होची आपन श्रवण कौशल फास्ट कौशल जदि कोटा ताले सी होची आपन श्रवण कौशल परीक्षा एमती क्वेश्चन आपन बहुत थर रही नेक्स्ट अच्छी श्रवणात् परम किम जायते श्रवणात् परम शुणिला परे कौन होची तो ये आपंकर देखो बहुत जन कहते शुणिला परे कौन होची आप माइंड आंसर भावी दीजिए शुणिला परे आम कहूँ ना विषय टाक फास्ट बुझियार अच्छी श्रवणात् परम किम जायते श्रवण पर आपंकर कौन जात हला तो श्रवणात् परम श्रवण पर आपंकर कौन हुए तो श्रवण पर आपंकर कौन होची ना सी होची भाव अभिव्यक्ति भाव अभिव्यक्ति कौन दरकार से हूँ अर्थ अवबोधात्मिका शक्ति आपण भावटा को सेतेबेले प्रकाश करेंगे आप भाषण मध्यम हो लेखन मध्यम हो सेतेबेले करेंगे जिते आप कौन करेंगे ना आपंकर अर्थ अवबोध शक्ति थी जो आपंकर अर्थ टी बुझीपारे ठीक रूप से से समय आप कौन करेंगे ना श्रवण माने आप निजर विषय को उपस्थापन करेंगे तो श्रवणात् परम किम जायते ना श्रवणात् परम श्रवण परवर्ती प्रक्रिया है अर्थ अवबोधात्मिका शक्ति अर्थटा बुझीबाटा हूँ सब मुख्य अर्थ अवबोध से बाधक कौ अर्थ को जदि जड़े बुझीपारूनी से दायी किए धरतु गोटे शब्दटे मनकर आपण मानू कहली ठीक अच्छे गोटे शब्दटी धरी मनकर दिंतु मुझे यहाँ आपण मानक गोटे शब्दटी कहूँ तो शब्दटा हूँ आपंकर तोंद्रे माने मन पड़ा हठात मोर शब्दटा तोंद्रे तो थोड़े कमेंट बॉक्स में आप मेंशन करूँ तोंद्रे शब्दटीर अर्थ कौन तोंद्रे शब्द अर्थ कौन फास्ट थोड़े कमेंट बॉक्स में मेंशन करूँ तापर मु माने यार आंसर तो कहीदे किंतु विषय वस्तु कौन जन दूसरी अर्थ अवबोध से बाधक को अर्थ गोटे शब्दटीर अर्थ को जो बुझीपारूना से माने बाधा किए सृष्टि करुच्ची बुझीपारछ तो से अर्थ अवबोधर बाधक होती उभय श्रोता एवं वक्ता मुझे शब्दटा आपको कहली तोंद्रे ये शब्दटा जो आप शुणुंट कहवा समय मोर मध्य किसी त्रुटि थाईपे अथवा शुणवा समय आप कान त्रुटि थाईपे एमती भी थाईपे मु ठीक कहूँ आप भी ठीक शुणती किंतु विषयटा आपको जना ही ना तोंद्रे शब्दर बर्तमान पर्यंत कहीं किसी उत्तर देन तोंद्रे शब्द माने वास्तविक रूप से अर्थ तोंद्रे अर्थ हूँ कष्ट आमर कन्नड़ भाषा
ठीक अच्छे माने आम जी ओडिया विजार लगुच कहते सेमती गोटे समस्या बा विजार बा कष्ट शब्द बुझु तोंद्रे ठीक अच्छे तो এই শব্দটা যেতବେଳେ ফার্স্ট টাইম শুনিলে ମୁଁ ସ୍ପଷ୍ଟ ଉଚ୍ଚାରଣ ନ କରିପାରିଥାଇପାରେ ବାକି ପଡ଼ ଆପଣଙ୍କର ମଧ୍ୟ କର୍ଣ୍ଣ ଆପଣ ମଧ୍ୟ ଏପଟ ସେପଟ ଆବସେଣ୍ଟ ମାଇଣ୍ଡ ଥାଇପାରେ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଉତ୍ତରଟା ହଠାତ୍ ଦେଇପାରିଲେନି ତ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ କ'ଣ ଅଛି ଅର୍ଥ ଗୋଟେ ଶବ୍ଦଟିର ଅର୍ଥକୁ ଯଦି ବୁଝିପାରୁନ ଏଥିପାଇଁ ଦାୟୀ କିଏ ନା ଉଭୟ ଶ୍ରୋତା ଏବଂ ବକ୍ତା ଶ୍ରୋତା ଠିକ୍ ରୂପରେ ଉଚ୍ଚାରିତ କରି କହିବାର ଅଛି ବକ୍ତା ମଧ୍ୟ ଠିକ୍ ରୂପରେ ତାକୁ ଶୁଣିବାର ଅଛି ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଶ୍ରବଣ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଦୂଷଣ କିମ୍ ଭବତି ଶ୍ରବଣ କାର୍ଯ୍ୟ ଯେତେବେଳେ ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହେଉଛି ସେ ସମୟରେ କ'ଣ ହେଉଛି ଶ୍ରବଣ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଦୂଷିତ ହେଲେ ଶିକ୍ଷକଙ୍କର ଅଧ୍ୟାପନର ମୂଲ୍ୟାଙ୍କନ ହ୍ରାସ ପାଉଛି ଛାତ୍ରମାନଙ୍କର ମଧ୍ୟ କ'ଣ ହେଉଛି ଅଧ୍ୟାପନରେ ମଧ୍ୟ ଭ୍ରମ ଦେଖାଯାଉଛି ତ କହିବାକୁ ଗଲେ ଶ୍ରବଣ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଦୂଷିତ ହେଲେ ଶିକ୍ଷକ କ'ଣ ମାନେ ଉଦାହରଣ କହୁଛି ମୁଁ ଯେଉଁ ସ୍କୁଲରେ ପଢ଼ୁଥିଲି 10th କ୍ଲାସ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ କ୍ଲାସ୍ ପାଖରେ ରେଲୱେ ଷ୍ଟେସନ ଥିଲା ଆଉ ପାଖାପାଖି ଗୋଟେ 200 ମିଟର ବୋଲି କହିପାରିବେ 200 ରୁ 300 ମିଟର ଦୂରରେ ରେଲୱେ ଟ୍ରାକ୍ ଥିଲା ତ ଏଇଠୁ ଆପଣମାନେ ଭାବିପାରୁଥିବେ ପାଖରେ ଷ୍ଟେସନ ଆଉ ପାଖରେ ରେଲ ଟ୍ରାକ୍ ତ ଏଥିପାଇଁ ଫାଟକଟିଏ ମଧ୍ୟ ଥିଲା ଏଥିପାଇଁ କ୍ଲାସ୍ ଚାଲିବା ସମୟରେ ପ୍ରାୟ ସମୟ କ'ଣ ହେଉଥିଲା ହର୍ଣ୍ଣ ବାଜୁଥିଲା ତ ଏହାଦ୍ୱାରା କ'ଣ ହେଉଥିଲା କ୍ଲାସ୍ରେ ପାଠ ପଢ଼ିବା ଆମ ଗୋଟେ ସିରିୟସ୍ ଟପିକ୍ ଚର୍ଚ୍ଚା ହେଲେ ସେ ହର୍ଣ୍ଣଟା ବାଜିବ ତ ପାଠ ପଢ଼ାର ମୁଡ୍ ପଳାଉଥିଲା ତ ଶ୍ରବଣ କାର୍ଯ୍ୟ ଯେତେବେଳେ ପ୍ରଦୂଷିତ ହୋଇଥାଏ ସେ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଉଛି ଅଧ୍ୟାପନ ମୂଲ୍ୟାଙ୍କନଟା କ'ଣ ହେଉଛି ହ୍ରାସ ପାଇଥାଉଛି ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା भाषा विकास कस्य भूमिका महत्वपूर्ण भाषा विकास रे कहार मुख्य माने भाषा विकास रे कहार भूमिका अत्यंत महत्वपूर्ण अटे तो भाषा विकास रे सबुठ अधिक गुरुत्वपूर्ण कि बहन करुछि ताले सी होछि शिक्षक शिक्षकक बिना केबे मते भाषा विकास होई परिबो नाही ठीक है शिक्षक होछथि भाषा विकास सबुठ गुरुत्वपूर्ण भूमिका बहन करूछंती नेक्स्ट देखिबा 6 नंबर 106 क्वेश्चन अच्छी आज मन रखु शिशु प्रारंभिक कुतः शुणुते पिलाटा फास्ट कौटू शुणुची पिलाटा फास्ट शुणुची बोले परिवार ही शुणुची माँ पाखु शुणुची पिला फास्ट कौटू शुणुची माने माँ पाखु परिवार पाखु प्रारंभिक समय किसी जिनस को शुणी थाए ठीक अच्छे तापर नेक्स्ट देखिबा श्रोत्र ग्रहण ही लोके शब्द प्रसिद्ध कस्योक्ति श्रोत्र ग्रहण ही शब्द प्रसिद्ध ए धाड़ीटा किए कही गोटे क्वेश्चन अच्छे धाड़टा कहार अटे स्तोत्र ग्रहणी ही लोके शब्द कस्य उक्ति तो ये वाक्यटा आपनकर कौन अच्छी ना ये हूँ आपनकर पतंजलि धाड़ीटी श्रवण कौशल से विकास क्या समस्या सन्ति श्रवण कौशल माने विकास रे कहार किए समस्या सृष्टि करती तो श्रवण कौशल आपनकर कौन कौन समस्या रोचे ना सी हूँ फास्ट हूँ आपनकर पारिपार्श्विक अवस्था जोटा मुझे कही मोर स्कूल एजुकेशन टाइम असुविधा कही पारिपार्श्विक से सब स्टेशनटा थी ट्रेन गुड़ाक जावास कारण से हर्न बाजूला तो से साउंड गोटे आसूला आंचलिक प्रभाव अर्थ हूँ आप स्थानीय अंचल जो समस्या रहा गोटे प्रभाव रोचे बाह्य भाषार प्रभाव धरतु मुझे तंद्रे बोली जो शब्दटा कहली तंद्रे शब्द आपको शुणी हठात फास्ट टाइम शुणी पारती आप किंतु एमती रोचे बेले बेले बाह्य भाषार अन्य भाषार प्रभाव कारण धरतु आप जदि आपंकर पिला एजुकेशन जदि आप ओडिशार होती हठात आप गले कौन कले ना आपको गोटे केंद्रीय विद्यालय चाकरी पाईगले चाकरी पाई जाकि आपंकर तमिलनाडु बा कर्णाटक बा केरल जाए चाकरी करा पड़ा तो सही आप हठात कौन विषय को शुणी पारे कहीं आपंट बाह्य भाषा प्रभाव कारण आप शुणी पारे शारीरिक अक्षमता धरतु आप शारीरिक अक्षमता अर्थ हूँ कानू शुभुनी ताहा श्रवण कौशल गोटे बाधा सृष्टि करुच्ची प्रशिक्षणकर अभाव कारण छात्र अज्ञानता पारिवारिक अवहेला कारण कौन हो बहुत प्रकार समस्या एक्चुअली आए श्रवण कौशल समस्या गुड़िक ये आप परीक्षा पचारि पारे पारिपार्श्विक अवस्था श्रवण कौशल गोटे माने पारिपार्श्विक अवस्था द्वारा पिलाटी शुणी पारे कथनटी सत्य कि सत कथा श्रवण कौशलम कतिविधम श्रवण कौशल आपंकर केते प्रकार अटे श्रवण कौशल आपको दी प्रकार मन रखु दी प्रकार श्रवण कौशल अच्छी माने दी भाग भाग करे श्रवण कौशल को गोटे हूँ आपंकर कौन ना सामान्य श्रवण फास्ट आपंकर आसला कौन सामान्य श्रवण एक नंबर हूँ आपंकर सामान्य श्रवण दुई नंबर कौन अच्छी ना सी हूँ आपको दुई नंबर हूँ चयनात्मक श्रवण गोटे हूँ सामान्य श्रवण आउट हूँ आपंकर चयनात्मक श्रवण यपरी भाव में आप श्रवण कौशल दी भाग में भाग कराई सामान्य श्रवण और चयनात्मक श्रवण दी माने कौन हो 5 भाग भाग होती सामान्य श्रवण पर्याप्त श्रवण शांतचित श्रवण एकाग्र श्रवण अनौपचारिक श्रवण बाधाहीन श्रवण यपरी भाव में सी 5 भाग भाग होती चयनात्मक श्रवण से भाव में 5 भाग भाग होती कौन कौन समस्यामूलक नूतन शब्द संरचनात्मक पद व्याकरण रूप सांदर्भ वाक्य यपरी भाव ये आप 5 भाग भाग होती देखिए कक्षायां स्वल्प स्मरण शक्ति छात्र देखो माने स्टेटमेंट देदेला सीधा
कक्षां स्वल्प स्मरण शक्ति संपन्न छात्र मुख निसृतं वाणी बारंबार श्रुत्वा सम्यक ज्ञानं प्राप्नोति कि एतत् कीदृशं श्रवणम गोटे क्लास रे गोटे स्वल्प स्मरण शक्ति संपन्न पिला अछि अल्प अर्थ होछि अल्प मन अछि कक्षां स्वल्प स्मरण शक्ति संपन्न छात्र गोटे अल्प पाठ जानी माने मन रखि पारुଥିବା पिलाटा शिक्षकंकर विषयटाକୁ कौन करुच्चे मुख निसृत वाणी बारंबार श्रुत्वा ज्ञानम प्राप्नोति बारंबार शुणिकी कौन करुच्ची ना ज्ञान पाई थाउची तो एहीपरि भाବରେ ये केउं प्रकार श्रवण बा आको केउं प्रकार श्रवण बोली आपण कहिबे क्लास रे गोटे पिला टीचर रो पाटिरु जो कथा बाहरला ताको बारंबार शुणिकी कौन करुच्ची ठीक रूप में मन रखुची याको कोउं प्रकार श्रवण कहबा याको आपनकर कहला सामान्य श्रवण ठीक अछि याको कोन बोली कहला सामान्य श्रवण नेक्स्ट देखिबा सामान्य श्रवणम कतिविधम केचते सामान्य श्रवण आपनकर केते प्रकार और कोन कोन सामान्य श्रवण आपनको फास्ट रे मु कहि देली सामान्य श्रवण होची आपनको पांच भाग रे भाग कराइची गोटे होची पर्याप्त श्रवण शांतचित श्रवण एकाग्र श्रवण अनौपचारिक श्रवण बाधाहीन श्रवण ए प्रकार आपनकर पांच भाग रे भाग होईची पर्याप्त श्रवणम नाम किम पर्याप्त श्रवण नाम किम पर्याप्त श्रवण अर्थ कौन पूर्व कहीदेल ना पांचटा श्रवण कहलु कि तो जो पर्याप्त श्रवण यार अर्थ कौन तो पर्याप्त श्रवण अर्थ कौन गोटे विषय को बारंबार शुणा को आपंकर पर्याप्त श्रवण बोली कहगला बुझीपार आराम से जो गोटे शब्द को बारंबार शुणा को आपंकर कौन बोली कहुए ना पर्याप्त श्रवण कहुए नेक्स्ट देखिबा शांतचित श्रवण नाम किम शांतचित श्रवण अर्थ कौन तो कौचे शांतचित श्रवण अर्थ होची निजर मन को स्थिर करिकी गोटे विषय को माने गोटे विषय को श्रवण कले अबोध्य विषय मध्य कौन होता है आपंकर बोधगम्य होता है जेपरिक यह विषय आपंकर गीतार मध्य रही श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेन्द्रिय ज्ञानम लब्ध्वा पराम शांति अचिरेण अधिगच्छति अर्थात छात्र जदि कौन करुच्ची निज मन को धीर स्थिर करके विषय को श्रवण करुच्ची अबोध्य अबबोध्य अर्थ होची जो विषय बुझुनी से विषय मध्य ताकर कौन होची माने बोधगम्य हो जाउची शांत अर्थ होची मन को शांत करी शुणी आ सीधा चलक कहया गले तापरे श्रद्धावान लभते ज्ञानम इति केन श्रवणेन च संपृक्त श्रद्धावान लभते ज्ञान एटा आपन क्यों श्रवण सहित संपृक्त ये आपन खला शांतचित श्रवण तापरे एकाग्र श्रवण नाम कि एकाग्र श्रवण अर्थ कौन एकाग्र श्रवण अर्थ ये कौन कौच शिक्षक सम्मुख में बसी मन को चंचल न कर इंद्रिय को शांत करी जहाँ श्रवण कराए ताको एकाग्र श्रवण कहुए चक्षुद्वय मध्य दृष्टि को रखी नासिकार पूर्व भाग में पुस्तक धारण करी गुरुमुखर ज्ञान श्रवण इंद्रिय ग्रहण करने उचित तो एकाग्र श्रवण को अर्थ कौचे शांतचित श्रवण कौन करथिला ना शांतचित श्रवण एकाग्र श्रवण बहुत पिला एक्चुअली कंफ्यूज होती शांतचित श्रवण में छात्र मन को धीर स्थिर करके शुणिला एकाग्र श्रवण कहूँ एकाग्र श्रवण कौन कौची ना शिक्षकों आगे बसिकी मन को चंचल न करिकी इंद्रिय को शांत करिकी जहाँ शुणिला ताको कहला एकाग्र श्रवण ठीक अच्छे तापर अनौपचारिक श्रवण नाम किम अनौपचारिक श्रवण अर्थ कौन कौची ना निर्दिष्ट विषय बहिर्भूत मान अनौपचारिक श्रवण रे आपनकर विषय बहिर्भूत अटे किंतु पाठ संबंधी जदि गोटे विषय आपनकर कौन अटे ना विषय बहिर्भूत अटे किंतु पाठ संबंधी अटे ताले सही श्रवण को आपनकर कौन बोली कहगला ना अनौपचारिक श्रवण बोली कहगला ठीक अच्छे आईभली क्षेत्र में कौन पिलांकर ना साधारण ज्ञान हासिल करें श्रद्धा एवं अधिक जिज्ञासा पूर्वक से विषय को से आहरण करने को चिंता करें अनौपचारिक श्रवण कहगला बाधाहीन श्रवण अर्थ कौन ना बाधाहीन श्रवण गोटे इंग्रेजी सर्व मध्य रही गोटे ये सी आप उच्चांग स्वर अर्थ होची हाई भोल्ट तो कौन को शब्द प्रदूषण नथिबा कौन स्थान रे बसी पिला जदि कौन करुचे शिक्षकों ठारू प्रत्यक्ष भाव श्रवण करें आउ समय रे प्रत्यक्ष भाव ग्रहण करुवा समय रे ताको आपनकर कौन कहला ना बाधाहीन श्रवण बोली कहला बाधा अर्थ बाधा युक्त श्रवण हीन श्रवण युक्त अर्थ बाधा जोड़ा आसला बाधा कौटा आपंकर आसो बोली कहीपर जो धरत आपड़ एपटे क्लास चलती सेपटे कह बारात जाऊँगी गीत बाजिला पूरा मन पूरा खुशी होगा तो आपंक पाठर मनटा जाकि सेपट लगिगला तो कहार तात्पर्य सेमती रही बाधाहीन श्रवण में जोठी आपंकर कौन अच्छी शब्द प्रदूषण ना कौन श्रेणी में बसिकी प्रत्येक भाव में टीचर ठू जोड़ा शुणिले सी है बाधाहीन श्रवण पाठदान समय जब आपंकर कौन उच्चांग स्वर में रास्तार बाजुवा शब्द कान भितर को प्रवेश कला ताल पिलार कौन होची ना विषय वस्तु तार मन विच्युत हो जाउची नेक्स्ट देखिबा कायेन मनसा बुद्धिया पूरा गोटे श्लोक देला योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त आत्मशुद्धये
କେନ ଶ୍ରବଣେନ ସହ ସମ୍ପୃକ୍ତ। ଏଇ ଯୋଉ ଶ୍ଲୋକଟା କେଉଁ ଶ୍ରବଣ ସହିତ ସମ୍ପୃକ୍ତ? ଇଏ ଆପଣ କାୟେନ ମନସା ବୁଦ୍ଧ୍ୟା କୈବଲ୍ୟ ଇନ୍ଦ୍ରିୟୈରପି ଯୋଗୀନ କର୍ମ କୁର୍ୱନ୍ତି ସଙ୍ଗମ ତ୍ୟକ୍ତ ଆତ୍ମଶୁଦ୍ଧये। ଇଏ ଆପଣଙ୍କର ଗୀତାର ପଞ୍ଚମ ଅଧ୍ୟାୟର 11 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ ହଉଛି ଏଇଟା। ତ ଏଇଠି ଆପଣଙ୍କର କୁହାଯାଇଛି କଣ ନା ଇଏ କେଉଁ ଶ୍ରବଣ ସହିତ ସମ୍ପୃକ୍ତ? ଇଏ ହଉଛି ଆପଣଙ୍କ ବାଧାହୀନ ଶ୍ରବଣ ସହିତ ସମ୍ପୃକ୍ତ। ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ ନାମ କି? ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ ଅର୍ଥ କଣ? ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ ଆମେ ପୂର୍ବରୁ ଚର୍ଚ୍ଚା କରିଥିଲେ ଯେ କଣ ଶ୍ରବଣକୁ ଆକ୍ଚୁଆଲି ଦି ଭାଗରେ ଭାଗ କରାଯାଇଛି ବୋଲି। ଗୋଟେ ହଉଛି ସାମାନ୍ୟ ଶ୍ରବଣ, ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଆପଣଙ୍କ ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ। ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ କହୁଛି ପାଠଦାନ ସମୟରେ ଶିକ୍ଷକଙ୍କ ମୁଖ ଶ୍ରୁତ ବିଷୟବସ୍ତୁ ମଧ୍ୟରୁ ତାର ମନପସନ୍ଦ ଶିକ୍ଷାକୁ ଛାତ୍ର ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ କୁହାଗଲା। ଧରନ୍ତୁ ପାଠ ପଢ଼ିବା ସମୟରେ କିଛି ବିଷୟବସ୍ତୁକୁ ମୁଁ କହିଲି ଏବଂ ପିଲା କ'ଣ କଲା, ତାକୁ ଚୟନ କଲା, ତାକୁ ଯୋଉଟା ଭଲ ଲାଗିଲା ତାକୁ ସେଇଟାକୁ ଗ୍ରହଣ କଲା। ଧରିନିଅ ମୁଁ ଯଦି ଏଇଟା ପଢ଼ାଇବା ସମୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଗୋଟେ ମଜାଳିଆ କଥା କହୁଛି, ତାକୁ ଭଲ ଲାଗୁଛି, ଆପଣ ଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି, ସିଏ ହେଲା ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ। ଚୟନ ଯୋଉଟା କଲା ସେଇଟା ତ ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ ଆଉ, ଶୁଦ୍ଧ ଓଡ଼ିଆରେ କହିବାକୁ ଗଲେ ଆଉ। ଏଇ ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର 5 ଭାଗରେ ଭାଗ ହୋଇଛି। ସମସ୍ୟାମୂଳକ ନୂତନ ଶବ୍ଦ, ସଂରଚନାତ୍ମକ ପଦ, ବ୍ୟାକରଣ ରୂପ ଏବଂ ସନ୍ଦର୍ଭ ବାକ୍ୟ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା 20 ନମ୍ବରକୁ ଯିବା। ହଁ, ଚୟନାତ୍ମକ ଶ୍ରବଣ ଗତିବିଧମ କେଚତେ କହିଦେଲି, ଏଇଟା 5 ଭାଗରେ ଭାଗ ହୋଇଛି। ସିଏ ହେଉଛନ୍ତି ସମସ୍ୟାମୂଳକ ନୂତନ ଶବ୍ଦ, ସଂରଚନାତ୍ମକ ପଦ, ବ୍ୟାକରଣ ରୂପ, ସନ୍ଦର୍ଭ ବାକ୍ୟ। ନେକ୍ସଟ ସମସ୍ୟାମୂଳକ ଶ୍ରବଣମ ନାମ କିମ୍? ସମସ୍ୟାମୂଳକ ଶବ୍ଦ ଅର୍ଥ କ'ଣ? ସମସ୍ୟାମୂଳକ ଶବ୍ଦ ଅର୍ଥ ପାଠ୍ୟପୁସ୍ତକର କେତେକ ଅଂଶରେ ଦୁର୍ବୋଧ ହେବା ଯୋଗୁଁ ଛାତ୍ରମାନେ ସେଗୁଡ଼ିକୁ ସମସ୍ୟାମୂଳକ ବା କଠିନ ବିଷୟ ହୋଇଥାଏ। ଗୁରୁକ୍ତ ବିଷୟକୁ ପାଠନ କରିବା ସମୟରେ ଛାତ୍ରଟି ତାକୁ ମନୋଯୋଗ ପୂର୍ବକ ଶୁଣିଥାଏ। ମାନେ ଗୋଟେ ବିଷୟ ପଢ଼ିଲାରୁ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଉଛି, ଡାଉଟ୍ ପଳେଇଲା। ଡାଉଟ୍ ଯେତେବେଳେ ଆସୁଛି ଆପଣ ସେ ସମୟରେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ତାର ସମାଧାନ ଯେତେବେଳେ କରୁଛନ୍ତି ତାହାକୁ ହିଁ କହିଲା ଆପଣଙ୍କ ସମସ୍ୟାମୂଳକ ଶ୍ରବଣ। ମାନେ ସମାଧାନ କରିବା ସମୟରେ ପିଲା ଯେତେବେଳେ ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣିଲା ତାକୁ କୁହାଗଲା ସମସ୍ୟାମୂଳକ ଶ୍ରବଣ। ସରଳ ଭାଷାରେ କହିବାକୁ ଗଲେ, ଧର ଟିଚର ଗୋଟେ ବିଷୟଟା ପିଲାକୁ ପଢ଼େଇଲା, ପିଲା ବୁଝିଲାନି, ନ ବୁଝିବା କାରଣ ହେଉଛି ବାହାରେ ବ୍ୟାଣ୍ଡ ପାର୍ଟି ଯାଉଥିଲା, ସେପଟେ ରଙ୍ଗବତୀ ଗୀତ ବାଜୁଥିଲା, ପିଲାର ମନ ରଙ୍ଗବତୀ ଆଡ଼େ ପଳେଇଲା। ଏବେ ଗଲା ପରେ ପିଲାଟା କିନ୍ତୁ ଭଲ ପିଲାଟା, ସେଥିପାଇଁ ସେ କ'ଣ କଲେ, ଟିଚରକୁ ଆଉଥରେ ପଚାରିଲା, ସାର୍ କ'ଣ ହେବ ଏଇଟା କୁହନ୍ତୁ। ତ ସମସ୍ୟା ତାର ଥିଲା, ସେ ସମାଧାନ ପାଇଁ ଟିଚର ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ବୁଝେଇଲେ, ସେ ସମୟରେ ସେ କ'ଣ କଲା, ସେ ବିଷୟଟା ମନେ ରଖିଦେଲା। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନୂତନ ଶବ୍ଦ ଗ୍ରହଣ ନାମ କିମ୍? ନୂତନ ଶବ୍ଦ ଗ୍ରହଣ କରିବା ଅର୍ଥ କ'ଣ? ତ ନୂତନ ଶବ୍ଦ ଗ୍ରହଣ କରିବା ବିଷୟରେ ଏଠିକି ଦେଇଛି ଯେ କ'ଣ, ପ୍ରସଙ୍ଗକ୍ରମେ ଆଗତ କଠିନ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଉଚ୍ଚ ଶ୍ରେଣୀରେ କ୍ରମଶଃ ବୋଧଗମ୍ୟ ହୁଏ, କିନ୍ତୁ ଉଚ୍ଚ ଶ୍ରେଣୀରେ ଆଗତ ନୂତନ ଶବ୍ଦବଳୀ ଦୁର୍ବୋଧ୍ୟ ଏବଂ ବ୍ୟବହାର ପାଇଁ କଷ୍ଟସାଧ୍ୟ ହେଲେ ତାହାକୁ ଅତ୍ୟଧିକ ଆବେଗର ସହିତ ଶ୍ରବଣ କରିବା ଦରକାର। ନୂତନ ଶବ୍ଦ ମାନେ ଧରନ୍ତୁ ଗୋଟେ ନୂଆ ଶବ୍ଦଟି ଶୁଣିବା, ଆପଣଙ୍କୁ ମନେକର କହିଲି ଯେମିତି ତୁନ୍ଦିରୋ ବୋଲି ଗୋଟେ ଶବ୍ଦଟି ଆପଣଙ୍କୁ କହିଲି, ତାର ଅର୍ଥ କ'ଣ ଆକ୍ଚୁଆଲି ଆପଣ ଫାଷ୍ଟ ଭଲ ଭାବେ ଶୁଣିବେ, ତାହେଲେ ଅଟୋମେଟିକ୍ ତାର ଅର୍ଥ ମଧ୍ୟ ଆସିଯିବ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ସଂରଚନାତ୍ମକ ପଦମ ନାମ କିମ୍? ତ ସଂରଚନାତ୍ମକ ପଦ ଅର୍ଥ କହୁଛି ଭାଷା ଏବଂ ବିଷୟର ସାବଲୀଳତା ଦୃଷ୍ଟିରୁ ବେଳେବେଳେ ଜ୍ଞାତ ପଦ ଗୁଡ଼ିକୁ ଆକ୍ଚୁଆଲି ପିଲା ଧ୍ୟାନ ଦିଏନି, କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆବଶ୍ୟକତା ଦୃଷ୍ଟିରୁ କ'ଣ କରିଥାଏ ନା ସେଇ ପଦ ଗୁଡ଼ିକୁ ବ୍ୟବହାର କରିକି ତାର ବାକ୍ୟ ନିର୍ମାଣ ଏବଂ ତାକୁ ନେଇକି କ'ଣ ପଦ ବ୍ୟାକୃତି ଇତ୍ୟାଦି ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ ସେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କରିଥାଏ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବ୍ୟାକରଣ ରୂପମ ନାମ କିମ୍? ବ୍ୟାକରଣ ରୂପ ଅର୍ଥ କ'ଣ? ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରେ ସଂସ୍କୃତ ଭାଷା ଏବଂ ଶବ୍ଦ ଧାତୁର ସଠିକ୍ ପ୍ରୟୋଗ ପିଲାକୁ ମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଆଯାଇନଥାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ଭାଷାରେ କିନ୍ତୁ କ'ଣ ଥାଏ ନା ବ୍ୟାକରଣ ନିୟମ ଥାଏ। ତ ଯେପରିକି ଫାଷ୍ଟ କ'ଣ କରିଥାଏ ନା ପିଲା ନର, ବୃକ୍ଷ ଇତ୍ୟାଦି ଶବ୍ଦ ଉପରେ ତାର ଏକରୂପତା ହୋଇକି ବ୍ୟବହାର କରିଥାଏ, କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଠିକ୍ ରୂପରେ ଜାଣିକି ମଧ୍ୟ ତାର ବ୍ୟବହାର କରିବା ଆରମ୍ଭ କରିଥାଏ। ମାନେ ପିଲାକୁ ଯେତେବେଳେ କୁହାଯାଇଥାଏ ପିଲା ବାଳକ ଶବ୍ଦଟା, ବାଳକ ଶବ୍ଦ ବେଳେ ଆଉ ସବୁ ଯାହା ଶବ୍ଦ ହେବ, ତ ବାଳକ, ମୃଗ, କାକ ଏସବୁ ଯାହା ଶବ୍ଦର ପ୍ରୟୋଗ ସେମାନେ ଗୋଟିଏ ଭଳି କରି ଯାଇଥାନ୍ତି। ଇଏ ହେଉଛି ବ୍ୟାକରଣ ବିଷୟବସ୍ତୁ ଆସିଲା। ତାପରେ ସନ୍ଦର୍ଭ ବାକ୍ୟ ଶ୍ରବଣ। ସନ୍ଦର୍ଭ ବାକ୍ୟ ଶ୍ରବଣ ନାମ କିମ୍? ନା କହୁଛି ନା ବିଷୟବସ୍ତୁ ଆଲୋଚନା ସମୟରେ ଶିକ୍ଷକ ବେଳେବେଳେ ଶ୍ଲୋକ, ଆପ୍ତ ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକୁ ଉଚ୍ଚାରଣ ପ୍ରଦାନ କରିଯାଇଥାଏ। ଛାତ୍ରଟି ସେସବୁ ବିଷୟକୁ ଖାତାରେ ଲେଖି ମୁଖସ୍ଥ କରିଥାଏ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆଂଶିକ ରୂପରେ ବା ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ପଦରେ ପ୍ରୟୋଗ କରିଥାଏ। ଠିକ୍ ଅଛି। ସନ୍ଦର୍ଭ ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ରେଫରେନ୍ସ ବୋଲି କହିପାରିବେ। ରେଫରେନ୍ସ ଯେଉଁ ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ରହିଲା, ଫାଷ୍ଟ ପିଲା ତାକୁ ଶୁଣିନଥାଏ, କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ତାକୁ ନିଜେ ଶୁଣିକି ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖି ତାର ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ କରିଥାଏ। ଆଉ କ'ଣ, ତ